वीराग्रं दशभर्गं कर्मा भणभोजनं नीलग्रं शाङ्कं नागेग्नोपेदं नागा भणभोजनं व्याघ्रधर्मामृतं कमण्डलभक्षसोत्रधर्मभिवर्गं शुलास्कन्दनं कवरीडायोडं निशामज्योधारणं प्रजास्कन्धसमारूढमालेहातिथानुहृदयनापदं शुद्धविभवसंविदं विद्देवदासमागं सुरानमस्कन्दं शाश्वतं शुद्धं भ्राक्षरं सर्वव्यापरीशानुद्रं मे सुरमेवं रूपिण मेवं ध्यात्मा सम्यक्तो देवजन्मार्भेतो व्याख्यास्यामः गुरुदेवतीर्थे स्मृत्वदेत्यादि प्रेतं ब्रह्मचारी शुक्लवासनादस्रक्षिणां प्रत्यग्देशे तमुदं स्थित्वा आत्मनिर्भरतास्थावरेतो विष्णुस्तिश्चलो हस्तयोः हरस्तिश्चलो बाहुवरिन्दस्तिश्चलो हृदये शिवस्तिश्चतु कण्ठे वस्वस्तिच्छन्तु वक्रे धर्स्वेश्वनासिकोर्वायुस्तिश्वरेण सन्नार्चोरिच्छेदां कर्णयोर्ष्णोरिच्छेदां ललाटरुद्रास्तिच्छन्तु बोध्याद्यास्तिश्चरिधार्यां वामरेवस्तिश्चरो वृक्षे विनायकेतिश्चूर्णशूरीतिश्चतु पार्श्वयोः शिवा शङ्करोर्च्छेदान्दो वायुस्तिश्चरो वैस्तरतो निवारामानामृतास्तिच्छन्तु सर्वेऽस्मिन् धर्मादेवतास्थान् तिष्ठन्तु मां रक्षन्तु रक्षन्तु ओं कत्रुद्राय प्रचेतसे मे दुष्टमागतव्यसे भूते मदन्तमस्मृते गौरीमाय सरिदानदक्षत्येकपदे प्रदेशाकृते अष्टापदे नवपदे वा भूवसे सहस्राक्षरापरमे व्योमन्न अस्मिन् बिम्बे श्री उमापार्थिवलिङ्गेश्वर स्वामिदेवताम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि उमापार्थिवलिङ्गेश्वर स्वामिदेवताम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओमग्निर्मे वाचश्रुते तथालिङ्गमङ्गारगमग्निर्मे वाचश्रुतः हृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे वायुर्मे प्राणे सदा प्राणहृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे सूर्यो मे दक्षिणस्यदा दक्षहृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे सुब्रह्मण्ये वनस्यदा मनोहृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे विष्णोदये सदा हृदये हृदयमरि अहमृदये आपो मे दक्षिणस्यदा हृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे पृथिवी मे शरीरे सदा शरीरं हृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे औषधि वनस्पतयो वेदोमनस्यदा लोमा हृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे इन्द्रो मे बले सह हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे पर्जन्यो मे मोर्धः मूर्धा हृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे ईशानो मे मन्योषः मण्डलहृदये अहमृदये ब्रह्मणे आत्मा आत्मश्रुतः आत्मा हृदये हृदयमरि अहमृदये ब्रह्मणे नर्मः आत्मा प्रराजुनागाद पुनरागोदमागाद वैश्वानरश्वमेव आनन्दस्तेच्छात्मवदस्ते भोगाः अधेरङ्गन्धपुष्पाक्षरदपयोगयामुलेर्भ्यर्जात्मानो प्रत्याराधे द्वारा शिवमनुष्येष्वशुद्धेर्देवासुरार्भे आराधयामि भक्त्यात्मा महेश्वरात्मा वन्दारेश्वरेश्वैश्वैः सहकेतमध्ये ईशानस्वज्ञानामीश्वरस्वरभूतानां ब्रह्माणिब्रह्मणोऽब्रह्माणोमे सदा शिवमीशानमावाहमित्यावाह्य मण्डलान्तरगर्भेण्यं धराजमानुषं सुरस्वरजण्डदीथिर्मखण्डघ्नं जन्मेर्वदासरेयं शङ्करस्यदाकथामृतं चन्द्रशेखरदवगुणान् कीर्तनं नीलकण्ठदोपादसेवनं सम्भवन्तु मम जन्मनि स्वान् सर्वविघ्नादायपूजादारकण्डात्मनिर्भावेन जीवो देवस्राधादेवज्ञानमादिं सोऽहं भावेन पूजयेत् ओमानपसे सुधावति पवित्रे परिषत्स्यते भोवारिं धर्मश्मा भवतान्याः अभिषेकार्थं दुर्षेकरः आत्मानं पूजा द्रव्याणि संरोक्ष्यामि त्र्यम्बकं नामहे सुवर्णं गुरुवार्गं गणादर्शनोर्यामि सत्योजातं प्रपद्यामि सत्योजाताय वै नमः आदरं समर्पयामि भवे भवेन पादयोः भवे भवेन पादयोः पाद्यं समर्पयामि पुष्पं समर्पयामि बलप्रमथनाय महाप्रत्यक्षदाक्षातु देवन्द्रायामि सर्वभूतनाय नमः शुद्धाजमनियं समर्पयामि सर्वभूतनाय महाकाले नैवेद्यं ददाति
ओम भूर्भुवस्सुवः ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भगवानाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा देवाय समर्पयामि अमृताधामसि शुद्ध आचमनीयं समर्पयामि ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् समर्पयामि ओम भवाय देवाय नमः ओम शिवाय देवाय नमः ओम ईशानाय देवाय नमः ओम पशुपतये देवाय नमः ओम रुद्राय देवाय नमः ओम उग्राय देवाय नमः ओम भीमाय देवाय नमः ओम महादेवाय नमः ओम भवसूर्यदेवाय नमः ओम सर्वसूर्यदेवाय नमः ईशानसूर्यदेवाय नमः ओम पशुपतये नमः ओम रुद्रदेवाय नमः ओम उग्रसूर्यदेवाय नमः ओम भीमसूर्यदेवाय नमः ओम महादेवाय नमः भवं देवं तर्पयामि ओम भवयामि ओम शरणदेवं तर्पयामि ओम ईशानदेवं तर्पयामि ओम पशुपतये तर्पयामि ओम रुद्रदेवं तर्पयामि ओम ब्रह्मदेवं तर्पयामि भीमदेवं तर्पयामि महादेवं तर्पयामि ओम सूर्यदेवं तर्पयामि सर्वसूर्यदेवं तर्पयामि ईशानदेवं तर्पयामि ओम भवसूर्यदेवं तर्पयामि सूर्यदेवं तर्पयामि भरसूर्यदेवं तर्पयामि भीमसूर्यदेवं तर्पयामि महादेवं तर्पयामि गायत्री महामृतजपेभ्यो घोरेभ्यो घोरेभ्यो महादेवाय गायत्री महामृतजपेन भगवान् सर्वात्महेश्वरं उमा पार्वतीश्वर स्वामी देवतार्पणमस्तु ओम आशास्ते मानसो आयुराशास्ते पर्याप्तमाशास्ते आरस्यामाशास्ते त्रन्देवर्ज्याशास्ते भोजो हविष्कर्णमाशास्ते विन्दाशास्ते विष्णुप्रेमाशास्ते गरिणाशास्ते तस्यादर्भ्यादस्मै निवारान्नादज्ञदेवदेवेभ्यो हैवग्ने मनुषाश्चन्द्रवेदो वेदनाभ्यावाभ्यजमनस्पारां हेदर्वांस्यरञ्जानमादेवेभ्यः आप्यायस्वेति क्षीरम् ओम आत्म्याकेशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय ओम गोविंदाय महावीराय महादेवाय महाराय महादेवाय महावेदाय महात्मनाभाय महादामोदराय महामृजनाय महादेवाय महावृद्धिनाय महानंदाय महा पुरुषोत्तमाय महादोक्षराय महानाथाय महादेवाय महादेवाय महावेदाय महादेवाय महाकृष्णाय महाकृष्णा परब्रह्मणे नमो नमः ओम पूर्वसंकल्पानुसारेण आरोग्येश्वर्यावृद्ध्यर्थमन्यानि ब्राह्मणसहायेन एकादशवाररुद्राभिषेचनं करिष्ये ओम तलंगा पंचामृत स्नानम् ओम आप्यायस्व समेतु ते ओम आप्यायस्व समेतु ते विश्वतस्वामविष्णुयं भवावाजस्य संगठे श्री उमामहेश्वर स्वामिने नमः क्षीरेण स्नपयामि क्षीरस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम दधिक्रामन्नोकारशञ्जुष्णोरस्वस्य वाचनः सुरभिनोमुखाकल्पनायोगं सुदारशतो दध्ना स्नपयामि दधिस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम स्वावोम शुक्रमसीति आच्यं शुक्रमशत्योत्तरशतयोचोऽसि देवोपस्वितोत्मना तच्छद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः आच्येन स्नपयामि आच्यस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम मधुवातारतायते मधुक्षलं दशन्धवः माध्वीर्न सन्दोषदेह मधुरक्तमतोषमधमत्प्रार्ध्य वकुम्रजः मधुज्योरक्तमत्पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तः मधुना स्नपयामि मधुस्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि ओम स्वादत्पवस्पदिव्याय जन्मने स्वादचन्द्राय सुहवे तनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वाजवे बृहस्पतये मधुमागं मदाभ्यः इक्षुरसस्नानं
समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि फलोदक स्नानं आपोषिताम यो भवान् कोपरगनि ओम आपोषिताम यो भवस्तान ऊर्जेत धातनां हेरणाय दक्षते योगस्य वदा मोरसस्तस्य भागयते हनः औषधीरव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा आपोतनयथातनः फलोदकस्नानं समर्पयामि आपोषिताम यो भवस्तान ऊर्जेत धातनां हेरणाय दक्षते योगस्य वदा मोरसस्तस्य भागयते हनः औषधीरव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जन्मथा आपोतनयथातनः पूर्वसङ्कल्पानुसारेणारोग्येश्वर्यावृद्ध्यर्थम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन महान्यासुरो एकादशवारुद्राभिषेकसमये आदौ प्रथमतः प्रथम द्वितीयवारुद्राभिषेचनं करिष्यामहे भूः भुवः सुवः भूर्भुवः चण्डीश्वराय महासरसनिर्माल्यं विसृज्य पुनः प्रतिष्ठाप्य ओम अस्य श्रीरुद्रस्य कृष्णस्य अघोरश्रीः अष्टचन्द्रावतरसमोर्तस्वरोवायोसावादित्य परोरहस्यै रुद्रो देवता अग्निकृतकर्मायागं रुद्राभि एकादशवारुद्राभिषेचने योगः शम्भवेताग्नोत्रात्मयङ्गष्टाभ्यां महायोगेन दशपूर्वमाहात्म्यदिने ज्ञानमहानमशङ्कराय धर्मास्यात्मेव देवाभ्यां महामहेश्वराय जातुर्वरुद्रात्मयाभ्यां महाशवतराय जातवैज्ञकत्रात्मयकरकां शिवतराय ब्रह्मांडं व्याप्तरेह भगेवरजा भागमाना भंगे गंधेगारा कवरदा करेगला सिंधगोगन्नास्ता दृक्षार्धनाक्षभोजा परदवयहनाश्याम भवामूर्तिभेदार्जुना श्रीरुद्रसूक्त प्रकटित विभवान् प्रयच्छन्द सौख्यम् सत्योयासञ्चमे मयश्चमे प्रियञ्चमे नो कामश्चमे कामश्चमे सौमनसत्यमे भद्रञ्चमे श्रेष्मे वस्यश्मे यशमे भगश्मे कृष्णमे मेघारमे भक्तारमे क्षेमश्मे हेदश्मे विष्णुञ्चमे महत्मे गम्भिच्चमे ज्ञातञ्चमे सूचमे सूचमे सेरिञ्चमे यज्ञमातञ्चमे वदञ्चमे एक्ष्मञ्चमे नामयक्ष्मे जीवारुष्मे दीर्घायुक्तञ्चमे नमित्रञ्चमे भयञ्चमे भगञ्चमे शेरञ्चमे सूषाञ्चमे भजनञ्चमे रक्षोजात्मपुज्यामि आवाहयामि यज्ञातवे मोहासमर्पयामि भवेनापादयोः वाज्यमर्पयामि अतिभवेवस्वामत्योः समर्पयामि भगवद्भवान् महाभेदकार्यमर्पयामि वामदेवाय नमः स्नानम् ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवतो दैशवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्याम् उदरे नमः या दैशशिवतमाशिवमगोपदे धनुः शिवाशरव्या या तवदया नो रुद्रमया या ते रुद्रशिवा तनोरघोलापापकाशनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः या गिरिशन्तहस्तेऽभिभष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताम् गुरुमाहिगुंसेः पुरुषम् जगतो शिवेन वचसात्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयष्मगुं सुमना असतो अध्यवोचरशिवत्रा प्रथमो दैव्योऽभिषगो अहेगुश्च सर्वाण्यभयम् सर्वाश्रयातु धान्यः असौ यस्ताम्रो अर्णोरवभ्रः सुमङ्गलः ये चैमागुं रुद्राभितो दिक्षुश्रिताः सहस्रजो वैशाखुं एषयीमहे असौ यो वसपतिनीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपालृषन्नरुषन्नरहार्यः उतैनं विश्वभूतानि सर्वश्रौणयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे अथो ये अस्य तत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रपञ्चधन्मनस्वनुभयोरात्मयोज्याम् याश्च देहस्तैषवः परादा भगवो वप अवहरत्यसहस्वगुं सहस्राक्षते सुमे निषेव्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भवा वीर्यन्धनः कपद्दिनो विशल्यो बाणवागुम् उदाम् अनेकन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः या देहे धर्मेषुष्टमहस्ते बभूवदे धनुः तयास्मान् विश्वरस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नादधाय धृष्णवे
उभाभ्यामुदरे नमो बाहुभ्याम् नव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यैषनिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्येभ्यः पदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सस्मिञ्जराय श्रीमते पथेनां पदये नमो नमः बभ्रजाय विद्याधनेन्नानां पदये नमो नमो हरिकेशायोपवीतरे वृक्षाणां पदये नमो नमो भवस्य हेत्ये जगदां पदये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः सूराय हन्त्याय वनानां पदये नमो नमो लोहिताय स्थपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पदये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दय देवतीनां पदये नमो नमः कृष्णवेदाय धावते सत्वनां पदये नमः नमः सहमानाय व्याधिनीनां पदये नमो नमः कृपाय शङ्गिने तेनानां पदये नमो नमः शङ्गिने शिवने तत्राणां पदये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूणां पदये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पदये नमो नमः स्मृताभिभ्यो दुष्करां पदये नमो नमो शिवभ्यो नग्नञ्जरभ्यः प्रवृन्दानां पदये नमो नमो शिकेशने गिरिधराय गुरुञ्जानां पदये नमो नमः ईश्वभ्यो धन्वाभिभ्यश्च वो नमो नमः धन्वानेभ्यः प्रतिधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमः अस्यभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः समभ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः स्पृष्टभ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः स्वभाभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो युवलिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः गणाभ्यश्च हरेभ्यश्च वो नमो नमः वृक्षेभ्यो वृक्षवलिभ्यश्च वो नमो नमः व्रातेभ्यो व्रातवलिभ्यश्च वो नमो नमः गणेभ्यो गणवलिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमः रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथवलिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यश्च वो नमो नमः स्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलारेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुण्यश्चेभ्यो निशालेभ्यश्च वो नमो नमः निवृद्भ्यश्च वो नमो नमः गुणेभ्यश्च वो नमो नमः स्वाभ्यश्च वो नमः नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय वशपतये नमो नीलग्रीवाय श्रीगण्ठाय नमः कपर्दिने व्युक्तकेशाय नमः सहस्राक्षाय शतधनने नमो गिरिशाय श्रीविष्टाय नमो मेघुष्टमाय केशपदे नमो ह्रस्वाय च वामनाय नमो बृहदे च वरसीयसे नमो वृद्धाय समृद्धने नमो अद्रियाय च प्रथमाय नमः आशवे चारिणाय नमः शीघ्रियाय च शीप्याय नमः ऊर्म्याय च वस्पन्याय नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय गणेशाय नमः पूर्वजाय प्रजाय नमो मध्यमाय गल्धाय नमो जन्याय बुद्धयाय नमः सौभ्याय बुद्धयाय नमो राम्याय क्षेम्याय नमो वर्याय खल्याय नमः शोभ्याय सान्याय नमो वन्याय गक्षाय नमः श्रवाय प्रदेश्रवाय नमः आदुषेणाय जागरधाय नमः स्थूलाय भिन्नरे नमो वर्मिणे च परोधने नमो ब्रह्मिणे च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय हनन्याय नमो विष्णवे च प्रमजाय नमो दूताय च प्रहिताय नमो निषङ्गिणे त्रेषुतपदे नमस्तीक्ष्णे च वेदाय धने नमः स्वायुधाय धन्वने नमः स्तुत्याय च पत्याय नमः काट्याय च नीप्याय च नमः स्तूत्याय च सरस्याय नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च नमो वृष्याय च भस्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईध्याय च रत्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च ओम हर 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 नमः सोमाय रुद्राय नमः काम्राय दारुणाय नमः शंकराय नमः नमः उग्राय नमः नमः देवराय देवराय नमः हंद्रे गानीय देव नमः विदेशाय देव्यो नमस्काराय नमः शंभवे नमः शंकराय नमस्काराय नमः शिवाय राधाराय नमः तीर्थ्याय पूज्याय नमः भार्याय नमः प्रधानाय दोत्रणाय नमः आदायाय राज्याय नमः शिष्याय भेण्याय नमः सिगत्याय प्रणवाद्याय नमः इन्द्राय प्रवध्याय नमः पितुंजाय दक्षिणाय नमः कवचने नमः स्तये नमः गौष्याय जगत्याय नमः स्तुभ्याय जगेश्याय नमः
कार्याय नमस्तेशाय हृदयाय नमस्त्याय नमपालं भव्याय नमस्त्याय नमस्तुष्याय धर्त्याय नमोप्याय सोलप्याय नमः ऊर्याय सूर्याय नमः पन्याय नमः नमो परमाणाय लाभिघ्नते नमः किदेव प्रक्षते नमो श्रीकेभ्यो देवानागुंसतेभ्यो नमो क्षीणकेभ्यो नमो विनिमत्केभ्यो नमः निर्हतेभ्यो नमः मेवत्केभ्यः प्रणवे अंधस्मृते दरिद्रनिरोहिता येषां पुरुषाणाम् येषां पशूनां भेर्मा रोमो येषां नीचनामवतो राधे रुद्रशिवा तनो शिवा विश्वाह भेषजे शिवा रुद्रस्य भेषजे दयामनोरेधिषे इमागुमृताय नमसे कपत्रे क्षयद्वीराय प्रभरामहे पदम् यथा नशपथत्युपरे तुलसिपरे विश्वमुत्सङ्ग्रामे अस्मिन्नाथनम् मृडानो रुद्रोद्रोमे क्षयद्वीराय नमसा विजयपते समराजे पितादश्यामगवदपुणेतो मानव महाङ्गप्रमाणो भक्तमानोक्षन्दप्रमाणोक्षतम् मानवधे प्रियर्मोर्मात्रं प्रियामानः सर्वोत्तरैकः मानस्तोकेतने मानायुष्मानो गोष्मानो श्रेष्ठः वीरान्मानोत्तभागवधेरत्मङ्गाधेमते आरात्रे गोग्नाथबोधकने क्षयद्वीराय स्मस्मेदे अस्तु रक्षादमादिदेवमरोगराजशतमेच्छप्युरः परिणामस्य हेतुर्वृत्तपरिक्लेशस्य सहस्राणि सहस्रावोत्सवयतयः सासामीशानो भगवत्पराधीनामखाकृतिम् सहस्राणि सहस्रलोयर्दुरादिभूम्याम् तेषां सहस्रयोजने वसन्नादितन्मयि अस्मिन् महत्येन वेदरिक्षे भवाहि नीलग्रीवाश्रीगन्धाश्रमाः नीलग्रीवाश्रीगन्धारिवगुणरुद्रावरुद्राः ये वृक्षेषु सत्प्रीताः नीलग्रीवावलोहिताः ये भूतानामधिपतयो विधानकपतिनः ये अन्येषु विद्येषु पात्रेषु गौरानो ये प्रधानं प्रदक्षययोगुरादिव्यः ये तीर्थानि प्रचलन्ति श्रीरामन्तो निषङ्गिणः हे दावन्तश्च भूयागं हर्षदिशो रुद्राविदस्ते तेषां सहस्रयोजने धन्मानि जन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे दिव्येषामन्नं वादो वृषमेव वस्त्रेभ्यो ऋषप्राचेर्दशदक्षिणाविषप्रदेशेभ्यो दीजेभ्यो नमस्ते नो नडेन्दुदे विस्मायश्चरमोपेश्चिरं भोजं भेदधामि हरियं पादं यदामहेश्वरं पुष्टिवर्धनम् उर्वारुणविवर्धनान् प्रजोमुषीमादादो तस्मै रुद्राय नमोऽस्तु ओम शान्ति शान्ति शान्तिः आत्मा विष्णो दोषदेवावद्धन्तवाङ्गिरः जुम्नैर्वादेभिरागरम् वादश्च मे प्रसवश्च मे प्रेरश्च मे प्रसरश्च मे धीरश्च मे करश्च मे तरश्च मे त्रोगश्च मे गावश्च मे गरिश्च मे ज्योतिश्च मे दोश्च मे प्राणश्च मे बाणश्च मे ध्यानश्च मे सुश्च मे चित्रञ्च महाभीरञ्च मे वाक्च मे मनश्च मे रक्षश्च मे श्रोत्रञ्च मे रक्षश्च मे वरञ्च भगवदश्च मे दहश्च भारिश्च मे धराज महात्मा च मे धनोश्च मे धर्म च मे वर्म च मे गार् च मे स्थानि च मे परोगं च मे शरीरार् च मे येष्यञ्च महाधिपत्यञ्च मे मञ्जुश्च मे भामश्च मे मश्च मे अम्भश्च मे नेमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे स्मा च मे तदाभिजा च मे वृद्धञ्च मे वृद्ध्यश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्छ मे धनञ्च मे वसच्च मे कुशच्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जारञ्च मे दृश्यमानञ्च मे सोक्तञ्च मे सुगतञ्च मे वृत्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यञ्च मे सुगञ्च मे दुपधञ्च माद्धञ्च माभ्यश्च मे गुरुतञ्च मे गुरुतुश्च मे वरिश्च मे गुरुवरिश्च मे शञ्च मे वयश्च मे प्रियञ्च मे नकामश्च मे कामश्च मे सौरहश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे हश्च मे भयश्च मे द्रविडञ्च मे इन्द्रार् मे धद्दार् मे क्षेमश्च मे धुलिश्च मे विश्वञ्च मे महच्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे धीरञ्च मे हेश्च मे अग्नञ्च मे मदञ्च मे क्षमञ्च मे नामश्च मे देवाश्च मे दीर्घायुष्मञ्च मे नात्रञ्च मे भयञ्च मे गञ्च मे शेरञ्च मे शोषाञ्च मे सुदनञ्च मे ऊर्ज मे ओम शान्ति शान्ति शान्तिः वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि स्नानं करो आर्यं समर्पयामि देवताय नमः मंगलार्थमक्षदानं समर्पयामि देवताय नमः उपवेदार्थमक्षदानं समर्पयामि रुद्राय महावरणार्थमक्षदानं समर्पयामि कालाय महादिव्यश्री चन्दनं समर्पयामि गौरीगणाय नमः श्वेताक्षदानं समर्पयामि बालविकरणाय नमः समर्पयामि बलाय नमः
धूपमाघ्रापयामि परप्रबोधनाय नमः प्रत्यक्षदाघ्रादेवं दर्शयामि उपनेमानन्तरं समर्पयामि सर्वभूतगमनाय महाकाले नैवेद्यं ददाति समर्पयामि मनोन्मनाय महाताम्बूलं समर्पयामि ताम्बूलनानन्तरं आचमनीयं समर्पयामि ततः देवो नीराजनम् समर्पयामि नमस्करोमि नमस्कारान् समर्पयामि नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर चतुर्षाय महादेवाय सर्वोपचारपूजायामि अनेन प्रथम द्वितीय तृतीयवार भगवान् सर्वश्री परमेश्वरात्मस्तोपूर्वसंकल्पानुसारेणारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थो प्रथम द्वितीय तृतीय वारोद्राभिषेकानन्तरं चतुर्थ पंचम षष्ठवाराभिषेकं करिष्यामहे भूर्भुवः भूर्भुवः चण्डीश्वराय नमः शिरसि निर्माल्यं विसृज्यात् पुनः दलं प्रतिष्ठाप्य ओम संयोजामि आवाहयामि संयोजाय नमो नमः समर्पयामि भवे भवेनापादयोः वाद्यं समर्पयामि यत् भवे भवस्तुमापदयोः अर्घ्यं समर्पयामि नमः आचमनीयं समर्पयामि महादेवाय नमः स्नानम् ओम नमो भगवते रुद्राय ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते नमस्ते रुद्रवन्द्यभूतो यैषवे नमः नमस्ते सुभृते बाहुभ्यां कृते नमः या दैशश्वराजं बभूवने धनः शिवाचरव्याया तपदया नोर्गरुणया या देवगणेशवादोरघोरापापकाश्री तया सर्वाशिनोया गृहन्दाभिजाकशीः या विशङ्गिरिषन्दहस्ते महर्षिकसे शिवाङ्गिरिप्रदानप्रमायुंसे प्रसन्निगतो शिवेन वरिधात्पागिरिषाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगदेश्वरो स्महासलो अध्यवोसगति भक्ता प्रथमो दैव्योऽभिषगो अहेतुश्च सर्वाण्यभयन् सर्वाश्च यातुधान्यः असोयस्ताम्रो अरणमभृत्सुमङ्गलः ये देवागुं रुद्राभितो दिक्षुष्यता सहस्रयो वैशाखुरेण एमहे असो यो सर्पतिनेन ग्रीवो विलोहितः उतैनं गोपालुषन्नरुषन्नरः यः उतैनं विश्वाभूतानि सदृशोमणयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेषसे अथो यस्य सत्त्वानोहं देभ्यो गरन्नमः प्रभुमन्त्रधन्मनस्तोभयोरात्रियोज्याम् याश्चर्य हस्तैषवपराधा भगवो वः अवधत्यर्शनस्वगं सहस्राक्षते सुरे निषीरे शल्यानां मुखाश्वानस्वना भवान् विजन्धनं कवर्तिना विशल्यो बाणवागुमुदा अनेशन्नस्येषवाभरस्य शङ्करिः याते हेतुर्मे दृष्टमहस्ते बभूवरे धनुः तयास्मान् विश्वदस्मया परिभुजा नमस्ते अस्वायुधायानाथदाय विष्णवे उभाभ्यामुदरे नमः बाहुभ्यां तव धन्मने परिते धन्मनो हेतिरस्मान् मृणक्तु विश्वदः अथो यैश्वरिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे तेनान्ये निशाचपते नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदे नमो नमः सस्मिञ्जराय श्रीमदेवतेनां पदे नमो नमो पदजाय विद्याधेनानां पदे नमो नमो हरिकेशायोपवेदने वृक्षाणां पदे नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पदे नमो नमो वृन्दाय ददामिने क्षेत्राणां पदे नमो नमः सुराय हरियाणां पदे नमो नमो रोहिताय स्तपदये वृक्षाणां पदे नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पदे नमो नमः भवन्तये वाणिमस्कृताय औषधीनां पदे नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दय देवतीनां पदे नमो नमः कृष्णवेदाय धावते सतनां पदे नमः
नमः सहमानाय व्याधिना व्याधनीनां पदये नमो नमः कगुभाय संगिने सेनानां पदये नमो नमः संगिना ईशुधिमते तस्कराणां पदये नमो नमः वज्रे परिवज्रे सायूनां पदये नमो नमः निशेरवे वज्रायारण्यानां पदये नमो नमः श्रीकाविभ्यो शिखाकुंसभ्यो मिष्टानां पदये नमो नमः ब्रह्मभ्यो नक्कञ्जरभ्यो प्रविन्दानां पदये नमो नमः स्नेहिनेन्द्राय गोविन्दानां पदये नमो नमः ईशुमध्वभ्यो जन्माविभ्यश्च वो नमो नमः जन्मानेभ्यः प्रजधानेभ्यश्च वो नमो नमः आयुष्यभ्यो विजयभ्यश्च वो नमो नमः अस्यभ्यो विद्येभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यो जागृश्च वो नमो नमः स्तिष्ठभ्यो धावभ्यश्च वो नमो नमः सभाभ्यश्च सभावभ्यश्च वो नमो नमः श्रेभ्यो स्वभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः गुणाभ्यश्च वो नमो नमः वृषेभ्यो वृषभ्यश्च वो नमो नमः भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यश्च वो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महद्भ्यः शुभलेभ्यश्च वो नमो नमः धरेभ्यो धरेभ्यश्च वो नमो नमः धरेभ्यो धरेभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः सक्षभ्यो धगारेभ्यश्च वो नमो नमः कुमारेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुरुषेभ्यो निशालेभ्यश्च वो नमो नमः यशुभ्यः नगभ्यश्च वो नमो नमः मृगेभ्यश्च वनिभ्यश्च वो नमो नमः स्वाभ्यः बलभ्यश्च वो नमः नमो भगवाय धर्मद्राय धर्मः शर्वाय नमः नमो नीलग्रीवाय श्रीनिवाय नमः कवर्धने सव्युक्तकेशाय नमः सहस्राक्षाय नमः गृहाय विभुषाय नमः मेघस्तवाय केशवने नमः तन्वाय च वामनाय नमः बृहणे च नमः वृद्धाय समृद्धने नमः अग्र्याय च प्रथमाय नमः अवेयाय नमः शीघ्राय च शीघ्राय नमः ऊर्म्याय च वस्वन्याय नमः स्वर्स्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय नमः पूर्वजाय च परजाय नमः मध्यमाय च मध्यमाय नमो निहन्याय च बुद्ध्याय च सोभ्याय च हरियाय नमो याम्याय च क्षेम्याय नमो वर्याय च खल्याय नमः श्लोक्याय च अवधान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय नमः श्रवाय च विश्वाय नमः आश्रेणाय च अश्वथाय नमः शूराय च वर्धने नमः वर्धने च वर्धने नमो ब्रह्मणे च वर्धने नमः सुधाय च सुधेनाय च नमो दुर्लभ्याय च हरण्याय नमो दुर्गमे च प्रमुखाय नमो लोकाय च प्रहिताय नमो शंगिने च चन्द्रमणे नमस्ते कृष्णे च वेदाय धने नमः स्वायधाय धने नमः श्रुत्याय नमत्याय नमः काट्याय च नीत्याय नमः सोद्याय च वस्याय नमो नाद्याय च वैशन्ताय नमः कूप्याय च वट्याय नमो वश्याय च वश्याय नमो मेघ्याय च विद्युत्याय नमः ईन्द्रियाय च अप्याय नमो वाक्याय च इष्म्याय नमो वास्तव्याय च वास्तवाय च ओम सोमाय रुद्राय नमः साम्राय चारुणाय नमः शंगाय विभवे नमः उग्राय धीमाय नमः देवाय दूरेवधाय नमः हन्ते जानीयसे नमः क्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे नमः योभवे नमः शंकराय नमः ईश्वराय नमः शिवाय देवताय नमः स्तीभ्याय पूज्याय नमः पार्याय च वार्याय नमः प्रतरणाय च उत्तरणाय नमः आधार्याय च आधार्याय नमः शिष्याय च भेन्याय नमः सिकत्याय च प्रभाक्याय च नमः हिरण्याय च प्रपथ्याय नमः किंसराय क्षेणाय नमः कवर्धने च बलसये नमः घोष्याय नमः नमः स्तव्याय नमः नमः काट्याय नमः हरयाय नमः नमः पागुंसव्याय रस्याय नमः शुष्याय हरित्याय नमः लोप्याय च लप्याय नमः ऊर्व्याय च सूर्म्याय नमः पन्याय पन्नहत्याय नमः परमाय नमः आखिरे प्रखरे नमः वक्रिकेभ्यो देवानागुंसेभ्यो नमः विषेणकेभ्यो नमः विसिमत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमेवत्केभ्यः द्रामे अन्धसत्पदे हरिद्रनीलोहिता शिवारुद्रस्य भेषे इमानुरुद्राय क्षेत्रीयाय प्रभरामहे पतिं यथा समसद्विपरे विश्वमुष्टग्रामे अस्मिन्नाग्रं नृणानो रुद्रोदरो मे श्रीक्षेत्रीयाय नमः यच्छेन्द्रियोष्टमराय देवतारुद्रप्रणीतो मानव मानवसमानव भगवानौ क्षत्रमानौ क्षिरं मानवधेर्पितरं मौलमातरं प्रयामानः सर्वोत्तरेशः मानस्लोकेतनयमानाय शमानो घोषमानो विश्वेशेषः वेदान्मानव प्रधानदेवधेरुद्रन्दारुदाभेमते आराते गोघ्नोदबोधने क्षयद्वीराय समातस्मेते अस्तु रक्षाजनोदेव पुरोहिताय शर्मयच्छद्विरवः स्तुहे
सुरङ्गत्तसरयवानं भीममुपहत्तमुग्रं राजविक्रेतसवानान्यन्ते अस्मिन् वपुरुषसेनाः परिणोदस्य हेतिर्वृणक्तपरित्वेषस्य दुर्मनिर्धार्योः अवश्यरामघवद्यस्वमेखस्तोकायतनयायमया मेढश्चमशवदशोरसमना भव परमे वृषाय सन्निधाय कृत्यम्बसानाशकनाकम्बिप्रदागिः श्रीविलोहितनमस्तेऽस्तु भगवः यास्ते सहस्रगुणेरवन्यमस्मनेव पुत्राः सहस्राणि सहस्रनामहवोस्महेतयः तासामीशानोभवपराजीनामखागृहे सहस्राणि सहस्रजोयेतुराधिभूम्या एषा गुणहर्षयोजने ब्रह्माणि नमति अस्मिन् महत्यनवेन्तरिक्षे भवाहि नीलग्रीवाश्वतिकण्ठाः शर्वाधाक्षमातराः नीलग्रीवाश्वतिकण्ठादिवगुणरुद्रावपश्याः ये वृक्षेषुस्मिन्नानग्रीवाविलोहिताः ये भूतानामध्वर्योविघातकपकटः ये अन्येषु विध्यन्तमात्रेषु विदोदानो ये फलां प्रदक्षेण मृदालिप्यतः ये दीर्घानि प्रतिदन्तशकावन्तानि संगिनः ये एतावन्तश्च भूयामुन्दशनिषोरुद्राविदस्थे तेषां सहस्रयोजने वसन्वानि नमहि नमो ऋतेभ्यो ये प्रतिज्ञान्ये परीक्षे सर्वेषामन्नं वादो वर्षमृतवस्तेभ्यो धत्ताजेतसक्ष्णाधप्रदेजेतसोदेजेतसोद्भास्तेभ्यो नमस्ते नो प्रयन्त्वदेन विष्णोश्चनोदेशि नमो रोधेर्भामि त्वयं निरामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् रुज्योमुक्षीयमानुधारो योग्लोक्मयोक्षयोग्रेयोग्लो भुवनावेदस्मै नमोऽस्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः मे सुन्दराज मे पर्यस्य मे नृतश्च मे भृतञ्च मे मधुज मे दग्ध्यश्च मे दुवीरश्च मे कपिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च भावोद्भिद्यञ्च मे यज्ञश्च मे राजश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे भुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिश्च मे कूजवाश्च मे अन्नञ्च मे क्षुत्च मे बृहजश्च मे यवाश्च मे माशाश्च मे जलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे अमुराश्च मे प्रियङ्गोश्च मे नमश्च मे श्यामागाश्च मे नीवाराश्च मे अस्माकं मे मृत्तिकाश्च मे कलयश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे शीतञ्च मे नवश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे आपश्च मे वीरधश्च मे औषधयश्च मे कृष्णवर्चञ्च मे ग्राम्याश्च मे प्रसवारण्याश्च यज्ञेन कल्पन्तां वित्तञ्च मे वित्तश्च मे भूतञ्च मे भूतश्च मे वसुध मे वसुरश्च मे कर्मच मे दिग्धश्च मे अर्धश्च मे यमश्च मे इदिश्च मे गरिश्च मे अग्निश्च महेन्द्रश्च मे सोमश्च महेन्द्रश्च मे सविता च महेन्द्रश्च मे सरस्वती च महेन्द्रश्च मे पूषा च महेन्द्रश्च मे बृहस्पतिश्च महेन्द्रश्च मे मित्रश्च महेन्द्रश्च मे वरुणश्च महेन्द्रश्च मे त्वष्टार्महेन्द्रश्च मे धाता च महेन्द्रश्च मे विष्णुश्च महेन्द्रश्च मे अश्विनो च महेन्द्रश्च मे मरुदश्च महेन्द्रश्च मे विश्वे च मे देवाश्च मे पृथिवी च महेन्द्रश्च मे अन्तरिक्षं च महेन्द्रश्च मे द्यौश्च महेन्द्रश्च मे दिशश्च महेन्द्रश्च मे मूर्धा च महेन्द्रश्च मे प्रजापतिश्च महेन्द्रश्च मे अगुंशुश्च मे शान्तिः शान्तिः वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्धाचमनीं समर्पयामि देवाय नमः समर्पयामि समर्पयामि देवाय समर्पयामि रुद्राय समर्पयामि कालाय नमः श्री चन्द्रनं समर्पयामि कालकर्णाय नमः वेदाक्षरान् समर्पयामि कालकर्णाय नमः देववलं समर्पयामि पराय नमः धूपमाघ्रापयामि फलप्रवहनाय नमः प्रत्यक्षदान् समर्पयामि भूतमनाय नमः कालेन नैवेद्यं ददामि ओं वद्धो स्वाहा सुदरेण मृगोरेव श्रीमे समर्पयामि ताम्बूलं सर्वनामग्रन्था आदरणीयं समर्पयामि अघोरेभ्य इति नीराजनम् अघोरेभ्यो समर्पयामि नमः पार्वतीपदे हर महादेवाय समर्पयामि अनेन चतुर्थ पंचम षट्मारुद्राभिषेकेन भगवान् सर्वात्महेतुनो परमेश्वरः ब्रह्मस्तु चतुर्थ षष्ठ सप्तम
चतुर्थ पंचम षट्वारिंशाभिषेकनानन्तरं सप्तम अष्टम नवम वाराभिषेकं करिष्यामहे भूर्भुवः भूर्भुवस्वः उत्तरोत्तरेश्वराय वः सरसरमाल्यं विसृज्य पुनः वरं प्रतिष्ठाप्य ॐ सत्योजातप्रपद्यामि आवाहयामि ॐ सत्योजातप्रपद्यामि आवाहयामि सत्योजाताय वै नमो नमः सत्योजायामि भवे भवेनापादयोः वाच्यं समर्पयामि भवे भवतमाः ॐ भवाय नमः द्वयं समर्पयामि वामदेवाय नमः स्नानम् ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवतो दक्षिणे नमः नमस्ते सुधन्वने बाहुभ्यामुदरे नमः या देहसि शिवतमः शिवं भगवते नमः शिवाशरव्याय तवदयानो रुद्रया या देवरुद्रशिवातमो रघोरापापकाशिनी तयानस्तमवासिन्तमया कृष्णसाभिजाकशीः या विशुं गिरिशन्तहस्ते विभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिगुंसे पुरुषं जगतो शिवेन वचसा वागीशाच्छा वदामसि यथा नः सर्वमित्यकरेष्मगुं समनासो अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो विशो अहेतुश्च सर्वाण्यभयं सर्वाण्यः असो यस्ताम्रो अरुणोदबभ्रुस्सुमङ्गलः ये क्षेमागुमृतागोदिशुश्रातः सरयो वैशागुमेणैः असो यो सत्पदिनेन देवो विलोहितः उतैनं गोपालचन्द्रसन्नहायः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टं नृयातिनः नमोऽस्मै ग्रीवाय सहस्राक्षाय मेरुषे अथो यस्य तदानोऽहं नमः प्रमुञ्च धन्वनस्तु भयोरात्म्योऽजाम् याश्च लयस्तैवप्रादाभगोप अवदत्य धनस्वगुं सहस्राक्षशरेशे निषेव्य शल्यानामुखाशिवोनस्तु नाभव वीर्यन्धनं प्रवर्तिनो विषयो बाणवागुमुदा अनेशन्नस्येषु आभ्रस्य जगदैः या ते हेतिर्मेढुस्तमहस्ते बभूवलेधनः तयास्मान् विश्वतस्मैक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्मायुधायानन्तताय शिक्षणे गुहाभ्यां कृते नमो बाहुभ्यां तव धन्मने परिदेधन्मनो हेतिरस्मान् नृणक्तु विश्वतः अथो यैश्वरिस्तवाय अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रियाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय चिन्तयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये ध्यानपते नमो नमः वृक्षेभ्यः हरिकेशेभ्यः पशूनां पते नमो नमः स्वस्मिञ्जराय त्रिनिलयनापते नमो नमः वृक्षाय विव्याधनेन्नानापते नमो नमः हरिकेशाय कवीतिने पुषाणां पते नमो नमः भवस्यहेत्येभ्यः पते नमो नमः रुद्राय तामे क्षेत्राणां पते नमो नमः सूराय हन्त्याय वनानां पते नमो नमः रोहिताय स्तपते वृषाणां पते नमो नमः मण्डने वाजाय कक्षाणां पते नमो नमः भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पते नमो नमः उच्चेद्घोषाय क्रन्दये देवतीनां पते नमो नमः कृष्णवीताय धावते सतरां पते नमः नमस्तामानाय व्याधनां व्याधनीनां पते नमो नमः कृगभाय निकणे स्यानां पते नमो नमः संगिनां कृष्णेनां पते नमो नमः मञ्जरे परमञ्जरे स्थायुनां पते नमो नमः निजरवे भद्रायारण्यानां पते नमो नमः श्रीगाभिघोषागुंसरां पते नमो नमः सिंहजोरकञ्जरभ्यवृन्दानां पते नमो नमः स्नेहिने गिरिधराय गुरुजानां पते नमो नमः आयुष्मत्यासनाभिभ्यश्च वो नमो नमः तन्वाणेभ्यः प्रतिधानेभ्यश्च वो नमो नमः आयुष्यज्योतिरेभ्यश्च वो नमो नमः श्रेभ्यः वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः सुभद्राजाग्रभ्यश्च वो नमो नमः स्यश्चध्वराभ्यश्च वो नमो नमः सदाभ्यश्च सदापतिभ्यश्च वो नमो नमः श्रेभ्यः स्वरिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनीभ्यः विविधेभ्यश्च वो नमो नमः गणाभ्यश्च गोमतीभ्यश्च वो नमो नमः उत्सेभ्यः विश्वरिभ्यश्च वो नमो नमः व्रातेभ्यः व्रातपरिभ्यश्च वो नमो नमः गणेभ्यः गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यः विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महद्भ्यः सुलगेभ्यश्च वो नमो नमः रथिभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यः रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यश्च नैतृभ्यश्च वो नमो नमः सक्षभ्यः तथकारेभ्यश्च वो नमो नमः प्रालेभ्यः कमारेभ्यश्च वो नमो नमः पुलिशेभ्यः निशालेभ्यश्च वो नमो नमः धन्वगभ्यश्च वो नमो नमः मृगेभ्यश्च निभ्यश्च वो नमो नमः अस्मभ्यश्च परिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च विकण्ठाय नमः कपर्दिने च व्युत्केशाय च नमः सहस्राक्षाय च दशनन्दने च नमः वीशाय च कृष्णाय च नमः वेदुष्टमाय च सुरे च नमः अस्वाय च वामनाय च नमः बृहते च वर्षीयसे च नमः वृद्धाय च समृद्धने च नमः अग्र्याय च प्रथमाय च नमः आशैराजराय च नमः शीघ्राय च शीघ्राय च नमः ऊर्ध्याय च वस्पन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठ
ज्येष्ठाय च कनिष्ठाय नमः पूर्वजाय च परजाय नमः मध्यमाय च परगुभाय नमो यज्ञाय च पृथ्व्याय नमः स्तोभ्याय च राजस्याय नमो याम्याय च क्षेम्याय नमो वर्याय च हल्याय नमः श्लोक्याय च अवधान्याय नमो वन्याय च कस्याय नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आश्यनाय च अशुद्धाय च नमः शूराय च विन्दते नमो वर्मिणे च परोधने च नमो विपिने च वचने च नमः शुद्धाय च शुद्धेनाय च नमो दुर्भ्याय च हन्याय नमो दुर्धने च प्रमुखाय नमो दूताय च प्रजाय नमो निषिणे च शुभने नमो स्तेष्णे च वेगाग्ने च नमः स्वागाय च जन्मने च नमः स्तुत्याय च पत्याय च नमः कार्याय च नित्याय च नमः सोप्याय च सरस्याय च नमो नाट्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च वट्याय च नमो वश्याय च वश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ऐन्द्रियाय च अर्प्याय च नमो वात्याय च रेष्प्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च ओम हर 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 नमः सोमाय च रुद्राय नमः साम्राय च अर्धाय नमः चन्द्राय च विष्णवे नमो उग्राय च भीमाय नमो देवताय नमो देवताय नमो तेजाय नमः नमस्काराय नमः शम्भवे नमः नमः शंकराय नमः शिवाय नमः शीत्याय च पूज्याय नमः पार्याय च भार्याय नमः प्रथमाय च उत्तराय नमः आचार्याय च आद्याय नमः शिष्टाय च फेन्याय नमः सिद्धत्याय च परमाध्याय च नमः हिरण्याय च प्रवध्याय नमः कुंसलाय च क्षयणाय नमः कवर्धने च बलस्त्रे च नमो गोष्याय च विद्याय नमः स्तव्याय च वेद्याय नमः कार्याय च परेक्षाय च नमो हृदयाय च वेद्याय नमः पादं सप्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लभ्याय च नमः ऊर्व्याय च शून्याय च नमः कर्ण्याय च पन्नसद्याय च नमो प्रवाणाय च अभिनये च नमः अखिले च प्रथिले च नमो वक्त्रेभ्यो देवानां कुण्डलेभ्यो नमो क्षीणकेभ्यो नमो विचिन्नकेभ्यो नमः अनिहतेभ्यो नमामि वर्गेभ्यः द्राव्याभ्यो स्वस्पते दरिद्रन्ने लोहिता येषां पुरुषाणां येषां पशूनां मा भेर्मा रोमो येषां किञ्चरामवतो या ते दुर्दशातो शिवा विश्वाहवेशे शिवा दुर्दशेषे जनिरामदेवसे इमागुरुद्धाय नोषेकपतिने क्षयद्वीराय प्रभरामहेमिं यथा नशमसद्विपरे चतुस्रये विश्वं सुजनामे अस्मिन्नादरं मृडानादुद्धातनामे स्वक्षयद्वीराय नोषेकपतिने आचन्द्रयोश्चमराय देव्यादस्यामोदप्रमेनितो मानवमात्रं भगवानक्षणं मानवदेवकृतं मानमात्रं प्रियमानस्तमोदतेजः मानस्तोकेतनेयमानायुषमानोदुषमानोदशेषः वीरान्मानन्दनामितोदीरविष्णुकर्णसामिनोदे आरात्ते गोग्नोदबोधिषणे क्षयद्वीराय सुब्रह्मस्मेते अस्तु दक्षाणामञ्चदेव प्रोदितानि समे सद्गुणाः सुरेश्वरङ्गतहरिवान् मृगन्नभीममुखात्मगुरम् नराजरितेर्दुस्तवानो यज्ञे अस्मैव पद्मेनाः परिणामरुद्रस्य हेतिर्वृणक्तपरितेशस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामगौध्यस्तमश्वणे भस्तोगाय अन्याय मृडा मेढस्तमशिवतमिवानस्वना परमे वृषायुधन्धाय कृत्रिमसानाय शरणाकपिप्रदागिरि इति विदविलोहितनमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रमेतन्यमस्वनेव बन्धाः सहस्राणि सहस्राबाहोस्वरेन्द्रः तासामीशानो भवप्राचीनामुखाकृते सहस्राणि सहस्रेश्वरेन्द्राणि भूम्याः तेषां सहस्रयोजने वधमानि तमसे अस्मिन् महत्यर्णे परिक्षे भवाधि नीलग्रीवाः श्रीगन्धाः शर्वाधाः क्षमाचराः नीलग्रीवाः श्रीगन्धादिवगोन्द्रावशिषाः ये वृक्षेषु सत्पिञ्जराणि नीलग्रीवाविलोहिताः ये भूतानामधिपयोगिषासक्तवर्तिनः ये अन्येषु विभ्यन्तवात्रेषु लोकदानो ये मधां पथरक्षयेभ्यः ये तीर्थानि प्रचलन्तु सकावन्तानुषङ्गिणः एतावन्तश्च भूयागुं सचरितारुद्राविदस्तिरे एषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये तरिक्षे ये दिवेशामन्नं वादोदिशमिषवस्तेभ्यो दशप्राचीर्दश दक्षिणादश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोद्भास्तेभ्यो नमस्ते मां रयन्तु ते यन्विष्णो यश्च नोद्वेशितं भोजं भेदधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमयबन्धनां मृत्योर्मुक्षीयमाताः देवादेव्योर्द्राविष्वाभुवनावेदस्मेन्द्राय नमोऽस्तु शान्तिश्चान्तिश्चान्तिः सुश्चमे रश्मिश्चमेदाभ्यश्चमे हृदयश्चमाहुभागुंश्चमे इन्द्रियामश्चमेन्द्रवारिमश्चमे मैत्रावरुणश्चमाश्विनश्चमे प्रतिप्रस्थानश्चमे शुक्रश्चमे मन्दीचमाग्रीणश्चमे वैश्वर्यवश्चमे ध्रुवश्चमे वैश्वानरश्चमे ग्राह्याश्चमेन्द्राग्निश्चमे वैश्वर्यवश्चमे त्वदीयाश्चमे माहेन्द्रश्चमादित्यश्चमे धावित्रश्चमे दारस्वरश्चमे पौषश्चमे वाग्देवनश्चमे हार्योजनश्चमे युद्धमश्चमे
मे परिहित मे वेदश्च मे धन्ययाश्च मे दुलश्च मे लवसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च मापरवाश्च मे धजमनेश्च मे लोणकश्च मे वायुव्याश्च मे आरामणीयश्च आग्नेयश्च मे हरिधानश्च मे गृहाश्च मे द्रश्च मे विरोधाश्च मे प्रदाश्च मे वसश्च मे गागाश्च मे अग्निश्च मे धर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे सुमेधश्च मे भवेश्च मे तिरश्च मे तिरश्च मे ज्योतिश्च मे परे अंगलयोश्च मे यज्ञेन कल्पन्तामश्च मे तामश्च मे सोमश्च मे रुश्च मे दीक्षाश्च मे तमश्च मे वदन्त मे होरात्रियोर्विश्चाप्रहद्रदन्धरेति मे यज्ञेन कल्पेतां गन्धाश्च मे शान्ति शान्तिः समर्पयामि स्नानां गोधातुं समर्पयामि ज्येष्ठाय महावस्त्रार्थम् अक्षतां समर्पयामि ज्येष्ठाय महावेदार्थम् अक्षतां समर्पयामि आभरणार्थम् अक्षतां समर्पयामि कालाय नमः श्री चन्दनं समर्पयामि कलविकरणाय नमः श्वेताक्षतां समर्पयामि लोकविकरणाय नमः बिल्वदलं समर्पयामि बलाय नमः धूपमाघ्रापयामि मधुराय नमः प्रत्यक्षदाक्षाय समर्पयामि लोकदीपावृद्धादिवणीं समर्पयामि सर्वभूतगणाय नमः काले श्री उमा माधुलिंगेश्वर काश्मीर हुसैन नागेश्वर वाचमनीयं समर्पयामि ताम्बूलं मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ततः तेजो नीराजनम् ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वजनेभ्यो नमस्तेऽस्तु सर्वेभ्यः आनन्दकर्पूरनीराजनं दर्शयामि नीराजनां समर्पयामि नमस्करोमि नमस्कारान् समर्पयामि नमो पार्वतीपतये हर महादेव ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् वेदोक्तसूर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ईशानसर्वज्ञानानि सर्वभूतानां ब्रह्मादिपति ब्रह्मणादिपति ब्रह्मारोमे सर्वोपचारपूजा समर्पयामि अनेन सप्तम अष्टम नवम वारक्षेत्रेण भगवान् सर्वात्मकः युक्तं सर्वं श्री उमा माधुलिंगेश्वर स्वामी देवतार्पणमस्तु ఇప్పుడు చేసుకో अहोम विष्णु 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 ओम पूर्व संकल्पानुसारेण आरोग्यैश्वर्यावृद्ध्यर्थं प्रथम द्वितीय तृतीय चतुर्थ पंचम षष्ठ सप्तम अष्टम नवम वाररुद्राभिषेचनानन्तरं संपूर्ण दशम एकादश शान्तिवाररुद्राभिषेकं करिष्यामहे भूः भुवः सुवः भूर्भुवः उत्तरश्चण्डीश्वराय नमः शिरसि निर्माल्यं विसृज्यात् ततः पुनः धनं प्रतिष्ठाप्य ओम सज्जोयात्रमध्यामि आवाहयामि सज्जोयाताय मे नमः समर्पयामि भवे भवेन समर्पयामि हरिं समर्पयामि भगवद्भवाय नमः समर्पयामि रामदेवाय नमः स्नानं ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यमरुतोदैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदरे नमः या दैषः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरद्या या तमतया नो रुद्रमणया या ते रुद्रशिवातनोरघोरापामकासुरी तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः या मिषं गिरिशन्तहस्ते विभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरुमाहि पुरुषं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाक्षा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयुष्मगुं सुमना असतो अध्यवोषदर्वक्ता प्रथमो दैव्यो भुजगो अहैगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वास्त्वयातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुणवत बभ्रुः सुमङ्गलः ये क्षेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रतो वैशागुं एडयीमहे असौ यो वसत्पतिरीलत्रीवो विलोकितः उतैनं गोपादृशन्नदृशन्नुरहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृणयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानो वन्देभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोगाग्नियोज्याम् याश्च देहस्तैषवःपदाता भगवो वपा अवदत्यघनुस्त्वगुं सहस्राक्षसते सुते
निशीर्यशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव वीर्यं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उता अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः या ते हेतर्मीढुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्वमयक्ष्मया परिपूजा नमस्ते अस्त्वायुधायानातताय धिष्ठवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्तु विश्वतः अधो य इषुरिस्तवारे अस्मन्निधेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्चपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेभ्यः पशूनां पतये नमो नमः सर्पिञ्जराय श्रीमते बुधीनां पतये नमो नमो वक्षुषाय विव्याघ्रेन्द्राणां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिमे पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्याय पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो वत्तये वारिभस्रुताय औषधीनां पतये नमो नम उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्समेताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय व्याधिन व्याधिनीनां पतये नमो नमः खगोभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिण इषुतिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो निचेरवे परिसरायारण्यानां पतये नमो नमः श्रिकाविभ्यो जिघागुं सज्जो मिश्रतां पतये नमो नमो शिवभ्यो नक्तञ्जलभ्यः प्रवृन्दानां पतये नमो नमः विष्णीषिणे गिरिशराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमभ्यो गन्धाविभ्यश्च वो नमो नमः आदन्वानेभ्यः प्रतिरुधानेभ्यश्च वो नमो नमः आयुद्धभ्यो विसृजभ्यश्च वो नमो नमोऽस्यभ्यो विभ्यभ्यश्च वो नमो नमः आवीनेभ्यश्चयानेभ्यश्च वो नमो नमः स्वभद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो तापद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यश्च सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः उगहाभ्यस्तृ हरिभ्यश्च वो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लेभ्यश्च वो नमो नमो दधिभ्यो दधेभ्यश्च वो नमो नमो दधेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुण्डिश्चेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुवृभ्यो धन्ववृभ्यश्च वो नमो नमो दैभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्वपदिभ्यश्च वो नमः नमो भवाय धरुद्धाय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युत्तयेशाय च नमः सहस्राक्षाय च सद्धन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीढुष्टमाय शेषमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च परिशीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे चाजिदाय च नमः शीघ्रियाय च दीप्याय च नमः ऊर्ण्याय च वस्तन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च परगुहाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय चाशुरथाय च नमः शूराय चावभिन्दते च नमो बन्मिने च वरूपिणे च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुधेनाय च
नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च नमो विष्णवे च प्रभुषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिणे चेषुधिमते च नमस्तीक्ष्णेशवे च युधने च नमस्तायुधाय च धर्मणे च नमस्तुत्याय च वत्याय च नमत्काट्याय च नीत्याय च नमः सूर्याय च नमो नाट्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वश्याय च वश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईध्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुवाय च हरों हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे रथाय च दूरे रथाय नमो हन्द्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवदराय च नमस्तीत्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आचार्याय च लाद्याय च नमः शिल्प्याय च भेन्याय च नमः सिगत्याय च वाक्याय च नमः इरिण्याय च प्रपथ्याय च नमः इतिंशिलाय च क्षयणाय च नमः प्रपद्यते च पुनस्तये च नमो गोष्ठ्याय च ऐक्याय च नमः पयाय च गोष्ठ्याय च नमः काट्याय च परेशाय च नमो गदय्याय च निवेश्याय च नमः पागुंधव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरिद्याय च नमो लोप्याय च लोप्याय च नमः ऊर्व्याय च सूर्याय च नमः पन्याय च वन्नहत्याय च नमो पगुरमाणाय च भिघ्नते च नमः आख्यदते च प्रख्यदते च नमो वक्त्रिकेभ्यो देवानागुम्भतेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वक्येभ्यो नमः देहतेभ्यो नमः नीवक्येभ्यः द्रावेण सस्पते दरिष्वन्नीललोहिता येषां पशूनां माधेर्मा लोको येषां किञ्चनाममतो या ते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागुं रुद्राय तमसे कमर्दिने कयद्वीराय प्रभरामहे मतिम् यथा निश्चमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननादम् मृडानो रुद्रोदनो मयस्कृतिक्षेद्वीराय नमसा विधेमते यच्छञ्चयोश्च मनरायिते पिता तदस्यामरुद्रप्रणीतौ मानो महान्तमुतमानो अर्भवं मानौषन्तमानो उक्षितम् मानो वधेऽप्यतरं मोदमातरं प्रियामानस्तर्वो रुद्वरीरिषः मानस्तोके तनये मानायुषानो घोषमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रभावितो वधीरविष्मन्तो नमसा विधेमते आरात्रे गोघ्नमुतपूर्वशक्ते क्षयद्वीराय नमस्मेते अस्तु रक्षाजनोऽधिकरेव ब्रूयदा च नश्चर्म यच्छद्विमर्भाः स्तुहिष्टुतङ्गतसरं युवानं नृणमभिमुपहत्मुत्रम् नृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्युव बन्धुसेना हरिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तु परिद्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरामभवत्यस्मनुष्ममेभ्यस्तोकाय पर्याय मुडया मेढुष्ममशिवतमशिवो नः सुमना भवाम् वर्णवे वृषाय सन्निधाय विनाकम्बिप्रदामिः विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुम्भेदयोन्यमस्मन्निवन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृतिः सहस्राणि सहस्रयोजे रुद्राणि भूम्याम् तेषां सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि तस्मिन् महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवाधीम् नीलग्रीवाश्चितिकण्ठाः शर्वाक्षमाचराः नीलग्रीवाश्चितिकण्ठादिवगुम् रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु तस्मिन् जला नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासत्कवर्तिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु विपदो जनानो ये पथां मध्यलक्षया इलवृदायुधः ये तीर्थानि प्रचलन्ति शृगावन्तो निषङ्गिनः य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्राविदस्थिरे तेषां सहस्रयोजने रथन्नानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याम् येऽन्तरिक्षे ये दिव्येषान्नं वातो वर्षकशतस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोद्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु देयन् विस्मोयशनो देष्टिनं भोजं भेदधामि त्र्यम्बकं विरामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मथनान् मृत्योर्मुक्षीयमामुदातु
यो रुद्रो अग्नौ यो अक्षय कोशदेशयो रुद्रो विश्वा भवना विवेश आय नमोऽस्तु ओम शांति शांति शांतिः एकादमे दस्रष्टमे पंचदमे सप्तदमे अष्टमे वत्साष्टमे त्रयोदशमे त्रयोदशमे द्वितीयवाच्यमे द्वितीयवहितमे पंचाविष्टमे पंचावीतमे त्रिवत्सष्टमे त्रिवत्सादमे त्रयवाच्यमे त्रयोहितमे षष्ठवाक्यमे षष्ठोहितमे वक्षादमे वशादमे वेहत्यमे रुद्राज्यमे धेनस्तवाय यज्ञेन कल्पदां प्राणो यज्ञेन कल्पदां वानो यज्ञेन कल्पदां यानो यज्ञेन कल्पदां यज्ञेन कल्पदां श्रोत्रं यज्ञेन कल्पदां मनो यज्ञेन कल्पदां माघ यज्ञेन कल्पदां आत्मा यज्ञेन कल्पदां यज्ञेन कल्पदां एकादशमे दशमे पंचदमे सप्तदमे नवदमे एकादशमे त्रयोदशमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकविंशतिष्टमे त्रयोविंशतिष्टमे पंचविंशतिष्टमे सप्तविंशतिष्टमे नवविंशतिष्टमे एकत्रिंशतिष्टमे त्रयस्त्रिंशतिष्टमे चतुष्टमे षोडशमे द्वादशतमे षोडशतमे विंशतिष्टमे चतुर्विंशतिष्टमे अष्टाविंशतिष्टमे द्वात्रिंशतिष्टमे सत्रिंशतिष्टमे चत्वारिंशतिष्टमे चतुश्चत्वारिंशतिष्टमे अष्टाचत्वारिंशतिष्टमे प्रथमश्च मोक्षाय यस्यान्ध्यायनस्यान्ध्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडाले महोर्मनुर्यज्ञनेर्वहस्पतिकृतावदानसंविष्मे देवास्वोर्गवाय प्रथेवाधर्मामाहिं देवनमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवरिष्यामि मधुवरेन्देवे ज्वायुद्यादिवं सुरोधेण्यां मनुष्येभ्यः एवावन्दशोभादे पितरो नमन्तु ओम शांति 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 ओम मित्रोऽसि वरुणोऽसि सवहं विश्वेर्देवैः क्षत्रस्य नाभिरति क्षत्रस्य योनिरति स्यो नामासीरा सुषदामासीरा आत्मा हि पुंसीः मामा हि पुंसीः यथादद्धतव्रतो वरुणः पश्यास्मा साम्राज्याय सक्रतुः देवस्यत्वादविदप्रथमे अस्मिन्नार्बाहुभ्याम् पूर्णहस्ताभ्याम् अस्मिन्नार्थैषद्येन एषते ब्रह्मवत्सवरायाभियुञ्जामि देवस्यत्वादविदप्रथमे अस्मिन्नार्बाहुभ्याम् पूर्णहस्ताभ्याम् सरस्वत्यै भैषत्येन वीर्यायान्नाद्यायाभियुञ्जामि देवस्यत्वादविदप्रथमे अस्मिन्नार्बाहुभ्याम् पूष्णोहस्ताभ्याम् इन्द्रस्येन्द्रियेण श्रियैषदेवलायाभियुञ्जामि अभिगमनम् बृहस्पतिमिन्द्रम् दानानिदोदयः वाजम् विष्णुम् सरस्वतीकुम् सत्कारम् च वाजिनम् सोमकुम् राजानम् वरुणमग्निमन्वारभामहे आदित्यान् विष्णुम् सूर्यम् ब्रह्माणम् च बृहस्पतिम् देवस्यत्वादविदप्रथमे स्विनाभ्याम् पूष्णहस्ताभ्यागम् सरस्वत्येवाजो यन्द्रेणाग्ने स्वा साम्राज्येनाभियुञ्जामीन्द्रस्य बृहस्पते स्वा साम्राज्येनाभियुञ्जामि वसवस्त्वा पुरस्तादभियुञ्जन्तु गायत्रेण सिन्धसा रुद्रास्त्वा दक्षिणतोऽभियुञ्जन्त्वा त्रिश्रेण सिन्धसा आदित्यास्त्वा पश्चाभियुञ्जन्तु जागतेन छन्दसा विश्वेत्वा देवा उत्तरोऽभियुञ्जन्त्वानुष्टभेन छन्दसा बृहस्पतिस्त्वोपरिष्टादभियुञ्जतु जागतेन छन्दसा इमारुद्राय स्थिरधन्वने ग्रह क्षिप्रे देवाय स्वधाम्ने असाधाय सहमानाय मेढुजे तिग्मायुधाय भरणाशुनादना वाजत्तेभिरुद्रशन्तमेभिः शरगुम् हिमासीयभेषजेभिः यस्मद्भेषो विद्वनम् विमोहः यमेवागुष्टादयस्माविशोचीः अर्हन्पभर्षमानस्तोके आदेवधर्मरदागुरुमेतो मानसूर्यसरनिलो योधाः अभिनो वेदोर्वरिक्षमेत प्रजारेवैरुद्रप्रजाभिः एवावभ्रवृषभरेलाना यथा देवहमणेशेन हगुंसि आवश्टोर्नो रुद्रे हवोभिः बृहत्पदेमविदधे सुवीराः मेढुश्चमाधन् बिभर्षि तमक्षे रुद्रावो राजानम् तमनुष्टिः यस्पिषः सुगन्धायो विश्वस्य क्षयनिभेषयस्य यक्ष्वा महेशो मनसाय रुद्रन्नवाभिर्देवमधुरन्नवस्य अयम् मे हस्तु भगवानयम् मे भगवत्तरः
अयम् मे विश्वभेषयोऽयम् शिवाभिवर्तनः एते धात्रवेदम्बाशामृत्योर्मनाय हन्तवे यज्ञस्य मायया सर्वान् वेदामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे प्राणानाङ्गन्धरुद्रो मा विशान्तकः एनान्नेनाप्याय स्वाहा नमारुद्राय विष्णवे मृत्युर्मे माहि दीर्घमायुः सहनाववतु सहनाभक्तो सहवीर्यं करवावहै तेजस्विनावहै नमस्तुमाविद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं धारवयं समर्पयामि देवताय नमः रुद्रान् समर्पयामि देवताय नमः वेदान् समर्पयामि रुद्राय नमः समर्पयामि कालाय नमः दिव्य श्री चंदनम समर्पयामि कल्पकृताय नमः श्वेत अक्षतां समर्पयामि बलवैकनाय नमः बिल्वदलं समर्पयामि बलाय नमः धूपमाघ्रापयामि बलप्रमथनाय नमः प्रत्यक्षदाघ्रान् देवयोजयामि धूपदीपान्तरं शुद्ध आदिमनीयं समर्पयामि सर्वभूताय नमः मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलजलान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ददातीजो नीराजनम् ॐ घोरेभ्यो घोरेभ्यो घोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वगर्वेभ्यो नमस्ते स्वरूपेभ्यः माधवेन्द्र महानन्दपूर्णिरानन्दयामि निराजनान्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि नमस्करोमि नमस्कारान् समर्पयामि नमः पार्वतीपतये हर हर महादेव ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि वेदोक्तदेवतो नमस्कारं समर्पयामि ईशाय सर्वज्ञानाय सर्वभूतानां ब्रह्माय ब्रह्माय ओमे ददातु सर्वोपचार पूजां समर्पयामि ओम भवाय देवाय नमः देवाय नमः विशालाय नमः देवाय नमः रुद्राय नमः मुद्राय नमः महिमाय नमः महदेवाय नमः भगवते नमः भगवते नमः ईशानाय नमः उग्रदेवाय नमः भीमदेवाय नमः देवदेवाय नमः ओम भवान् देवं दर्पयामि ओम नमः देवं दर्पयामि ओम ईशानाय दर्पयामि ओम देवं दर्पयामि अनेन यथालिङ्गगायत्री महान्द्रीभ्यः सर्वान्तरवात्महाय दुरन्तरन्त्री महाभाग्यविजयदोषादेवतार्पणमस्तु ओम नमः शिवाय दाग्नोत्रात्मने कृष्णाभ्यां नमः योगेन्द्रसुवर्णाभ्यां नमः सिंहाभ्यां नमः सत्यज्ञाभ्यां नमः श्राजारुणनाभ्यां नमः राजदुष्टवात्मकस्याभ्यां नमः राजारुणनाभ्यां नमः शिवाय दाग्नोत्रात्मने नमः योगेन्द्रसुवर्णाभ्यां सिंहाभ्यां नमः विघायकं श्राजारुणनाभ्यां नमः शिवाय सुवर भवर भूरोम दिक्वीमोकः ध्यानं शान्तं पद्मासनस्थं सुधीरमकुटं पञ्चवक्त्रं त्रेत्रं दोरं मधुरं खड्गं मधुरवैरं दक्षभागे भान्तम् अल्पजगण्डान् प्रलयोदमं सान्द्रमां भागे नानालङ्कारयुक्तं स्मरणं पार्वतीशं नमामि अनेन अन्योन्य ब्राह्मणसहायेन महन्यासपूर्वक एकादशवाररुद्रावचेतेन भगवान् सर्वात्महेतुनं तनन्तु उमापार्थलिङ्गे स्वामदेवतार्पणमस्तु नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंदाकिनी
सलिल चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मन्दार मुख्य बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिवाय गौरी वदनारविन्द सूर्याय दक्षाध्वरनाशनाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। वसिष्ठ कुम्भोद्भव गौतमादि मुनीन्द्र देवार्चितशेखराय चन्द्रार्क वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देहाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। पूर्वसंकल्पानुसारेण आरोग्येश्वर्यावृद्ध्यर्थम् उमा पार्थिवलिंगेश्वर स्वामदेवता तस्य उमा पार्थिवलिंगेश्वर स्वामदेवता प्रीत्यर्थं का तुलामास इंदुवासर तुलामास प्रयुक्त इंदुवासर महापर्वणि पुण्यकाले सायंकाल सप्रदोषकाल समये महन्यासपूर्वक एकादशवार अभिषेचन गत्वेन ध्यानवाहन सर्वोपचार पूजां जगदृष्ट्ये तदङ्गध्यानम् ओम वन्दे शम्भवमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं जगधरं वन्दे पशुनामतिं वन्दे सूर्यशशाङ्कवर्णनिलयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करं ध्यायामि। ओम सद्योजातं प्रपद्यामि आवाहयामि। सद्योजाताय वै नमो नमः। आसनं समर्पयामि भवे भवेन पादयोः पाद्यं समर्पयामि अदि भवे भवस्मनामस्तयोः अर्घ्यं समर्पयामि भगवद्भवाय नमः देवं समर्पयामि महादेवाय नमः स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं धारवयं समर्पयामि ज्येष्ठाय नमः वस्त्रार्थं बेल्वदलं समर्पयामि ज्येष्ठाय नमः पवित्रार्थं पुष्पं समर्पयामि रुद्राय नमः आभरणार्थं पुष्पं समर्पयामि कालाय नमः दिव्यश्री चन्दनं समर्पयामि दिव्यश्री चन्दनं समर्पयामि कलविकरणाय नमः श्वेताक्षतां समर्पयामि कलविकरणाय नमः बिल्वदलं समर्पयामि त्रिदलन्द्रुगुणाकारन्दनेत्रं जर्जयायुधं दजल्लपापसंहारं एकबिल्वं शिवार्पणं दशागैर्बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः पूजां करिष्यामि। एकबिल्वं शिवार्पणं नागाधिराजवलयं नागहारेण पूजितं नागकुण्डलसंयुक्तम् एकबिल्वं शिवार्पणम् अक्षमालाधरं दत्तं पार्वती प्रियवल्लभं चन्द्रशेखरमीशोऽनुं एकबिल्वं शिवार्पणं शेखराय नमः वामदेवाय नमः विरूपाक्षाय नमः कपर्दने नमः नेवलोहिताय नमः शङ्कराय नमः शूलपाणिने नमः गण्डवाङ्गने नमः विष्णुवल्लभाय नमः श्रीकृष्णाय नमः अंबिकानाथाय नमः श्रीकण्ठाय नमः भक्तवत्सलाय नमः भवाय नमः सर्वाय नमः त्रिलोकेशाय नमः श्रीकण्ठाय नमः शिवाप्रियाय नमः उग्राय नमः कपालने नमः कामालये नमः अन्धकासुरसूदनाय नमः गंगाधराय नमः तुलाराक्षाय नमः कारकालाय नमः कृपान्तये नमः भीमाय नमः परशुहस्ताय नमः लोपानये नमः धराधराय नमः कैलासवामने नमः गोद्रे नमः गडोराय नमः नृपरामगाय नमः ऋषाङ्गाय नमः ऋभावराय नमः भस्मोद्दोलविग्रहाय नमः दामप्रियाय नमः गुरुमयाय नमः त्रयीमूर्तये नमः मणिसुराय नमः सर्वज्ञाय नमः परमात्मने नमः सोमसूर्याग्निलोचनाय नमः विजय नमः यज्ञमयाय नमः सोमाय नमः मञ्जवक्ताय नमः सदाशिवाय नमः विश्वेश्वराय नमः वीरभद्राय नमः गणनाथाय नमः प्रजापतये नमः हिरण्यरेतसाय नमः दुर्दर्शाय नमः गिरीशाय नमः गिरिजाय नमः नगाय नमः वृङ्गभोजनाय नमः वर्गाय नमः गिरिधन्वने नमः गिरिप्रियाय नमः कृतवादये नमः प्राराधये नमः भगवते नमः प्रमादाधिपाय नमः मृत्युञ्जयाय नमः गोत्पतनवे नमः जगत्तापने नमः जगद्गुरवे नमः ओम व्योमकेशाय नमः ओम महाजनजनकाय नमः दारुविक्रमाय नमः रुद्राय नमः गोदपते नमः दानवे नमः महेपुत्रयाय नमः मल्तमूर्तये नमः दिगम्बराय नमः ओम अनेकात्मने नमः ओम सात्विकाय नमः शुद्धविग्रहाय नमः शाश्वताय नमः खण्डपतये नमः अजाय नमः बालविमोचकाय नमः ब्रह्मणाय नमः पशुपतये नमः देवाय नमः महादेवाय नमः अभिजाय नमः मनये नमः गोचरन्तभये नमः एकताय नमः नक्षत्रहराय नमः हराय नमः ओम मनेन्द्रपतये नमः एकताय नमः धाताक्षाय नमः धातपतये नमः वर्गप्रदाय नमः अनन्ताय नमः तारकाय नमः परमेश्वराय नमः ओम भवसया सुते नमः सर्वसया सुते नमः ईशानसया सुते नमः पशुपते देवसपते नमः रुद्रदेवसपते नमः पुरुषदेवसपते नमः देवदेवसपते नमः महादेवदेवसपते नमः नानाविध
परिमलपत्रपुष्पाक्षतान् समर्पयामि धूपम् ॐ बलाय नमः धूपमाघ्रापयामि बलप्रमथनाय नमः प्रत्यक्षसाक्षात् दीपं दर्शयामि बलप्रमथनाय नमः प्रत्यक्षसाक्षात् दीपं दर्शयामि धूपदीपा अनन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं ददाति ओम भूर्भुवस्वः अतंत्रवासत्येन वसंजामि अमृतमस्तुर्वसंसे उमापादं केशवस्वामिने नमः कार्तिकदामोदरदेवताभ्यो नमः अन्नपूर्णासमेतकाशे विशेषस्वामिने नारिकेलफलसहित कदलीफलसहित भवप्रीतिफलसहित काश्मीरफलसहित क्षीरान्न निवेदयामि ओम ओम मध्यम देवानि नमयामि वदावदानसत्रावदं नमयामत्वर्घालयं धातमयं समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचूर्णानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ततः तेजो नीराजनम् सद्यो स्वामिने नमः एकाहारतिं दर्शयामि ॐ एकाहारतिं दर्शयामि ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो श्री उमापार्थिवलिंगेश्वर स्वामिने नमः नेत्रहारतिं दर्शयामि ॐ अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः स्वामिने नमः त्रिनेत्रहारतिं दर्शयामि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय ॐ ईशानः सर्वविद्या श्री उमापार्थिवलिंगेश्वर स्वामिने नमः पंचहारतिं दर्शयामि ॐ आसत्येन रजसा विद्महे महद्युतिकलाय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयातु। श्री उमामहेश्वर स्वामिने नमः
सूर्यहारतिं दर्शयामि। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधम् हारतिं दर्शयामि। श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। बिल्वहारतिं दर्शयामि। ॐ सिंहे व्याघ्रवतया श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। सिंहहारतिं दर्शयामि। सिंहहारतिं दर्शयामि। ॐ तत्पुरुषाय स्वामिने नमः। नन्दिहारतिं दर्शयामि। उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। नन्दिहारतिं दर्शयामि। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। त्रिशूलहारतिं दर्शयामि। श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। त्रिशूलहारतिं दर्शयामि। ॐ नमो अस्तु सर्पेभ्यो ये के स्वामिने नमः। सर्पहारतिं दर्शयामि। श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। सर्पहारतिं दर्शयामि। ॐ पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयातु। शङ्खं चन्द्रार्कतीं त्वं पुरासागरोत्पन्नो विष्णुना विदृतः करे। श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। शङ्खहारतिं दर्शयामि। ॐ क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीतनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्म मन्त्र यन्त्र तन्त्र औषध अस्त्र शस्त्राणि संहर संहर मृत्योर्मोचय मोचय। ॐ श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। चक्रहारतिं दर्शयामि। श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः। चक्रहारतिं दर्शयामि। ॐ अग्निर्नः पातु कृत्तिकाः नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमासां विचक्षणम् अविधा संजोतना यस्य भान्तिरस्मयो यस्य केतवः स्वामिने नमः। नक्षत्रहारतिं दर्शयामि। श्री उमापार्थिव
लिंगेश्वर स्वामिने नमः नक्षत्रहारतिं दर्शयामि नक्षत्रहारतिं दर्शयामि ओम पूर्णा पश्चादुत पूर्णा पुरस्तात् उन्मध्यतः पौर्णमासीदिगाया तस्यां देवा अधिसंवसन्तः पौर्णमास्युदगात् शोभमाना आप्यायन्ते दुरितानि विश्वा पुरुन्दुहां यजमानाय यज्ञम् श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः कुम्भहारतिं दर्शयामि ओम नर्य प्रजां मे गोपाय अमृतत्वाय जीवसे प्रजां मे गोपाय अदब्धायोषीतन ततन अभिजन्न पितुं गृण सर्गस्य पशून्मे गोपाय द्विपादो ये चतुष्पदः अष्टासभास्त्य ह्याग्ने ये चैकसभा आशुकाः सप्रतसभां मे गोपाय एतसभ्याः सभासदः तानिन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासताम् अहे बुद्धय मन्त्रं मे गोपाय यमर्षयस्त्रीविदा विदुः रजः सामानि यजूगुंसि साहि श्रीरमृता सताम् मानो हि गुंसीर्जातवेदो गामस्वम् पुरुषम् जगत् अभिप्रदग्मागहि श्रिया मा परिपादय श्री उमापार्थलिंगेश्वर स्वामिने नमः आनन्दकर्पूर नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं समर्पयामि नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर हर ओम राजाधिराजाय प्रसंगसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामाय मह्यम् कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यम् ओम तत्सर्वम् ओम तत्पुरोर्नमः अन्तश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तदा पापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवः सुवरोम् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम् यो वेदादौ स्मरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्यत्प्रकृतलीनः स यः स महेश्वरः पार्थलिंगेश्वर स्वामिने नमः पादारविन्दयोः वेदोक्तदिव्यसूर्ण मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि आत्मप्रदक्षिणपूर्वक नमस्कारान् समर्पयामि ईशान सर्वविद्यानाम् ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा दिवो मे तुल्योऽधिवों सर्व उपचार पूजा समर्पयामि छत्रमाच्छादयामि ओम छत्रमाच्छादयामि चामराभ्यां वीजयामि ओम चामराभ्यां वीजयामि नृत्यं दर्शयामि
दर्पणं दर्शयामि। गीतं श्रावयामि वाद्यं घोषयामि अस्मानारोहयामि भक्तोपचार शक्तोपचार शास्त्रोपचार मंत्रोपचार वेदोपचार सर्वोपचार पूजा समर्पयामि। ओम स्वस्ति स्वस्ति श्री देवदेवोत्तमा देवता सार्वभौमा पुराण पुरुषोत्तमा अखिलांड कोटि ब्रह्मांड नायका वेद वेदांत वेद्या अखिल लोकाश्चर्य सौंदर्य कर लीला विलासमिर्भाविर्भावे श्रीमद्दिव्य मंगल विग्रहे श्री उमापाध्यवलिंगेश्वर स्वामिन् तव कार्तीक तुला मास प्रयुक्त इंदुवासर महाप्रवण सायंकाल प्रदोषकाल समये तव अभिमहन्यास पूर्वक एकादश वार रुद्राभिषेचन अंगत्वेन चतुर्वेद प्रजे चतुर्वेद सेवामवधारया तेषां प्रथमतः प्राग्वारे ऋग्वेद प्रजे ऋग्वेद सेवामवधारया। ओम इषे ओम अग्निमीले पुरोहितं यज्ञस्य देवमृत्युजम् होतारन्दत्तधातामम् स्वस्ति प्राग्वारे ऋग्वेद स्मरणानन्तरं दक्षिणद्वारे यजुर्वेद प्रजे यजुर्वेद सेवामवधारया। इषेत्पोर्जेत्वा भाजवस्तो भाजवस्तदेवोपस्सवितात्मार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मणे स्वस्ति दक्षिणद्वारे यजुर्वेद श्रवणानन्तरं पश्चिमद्वारे सामवेद प्रिये सामवेद सेवामवधारया। ओम अग्नायाहि वीतये गृहाणो हव्यलातये निहोता सत्सि बर्हिषि स्वस्ति। ओम पश्चिमद्वारे सामवेद श्रवणानन्तरम् उत्तरद्वारे अधर्वणवेद प्रिये अधर्वणवेद सेवामवधारया। ओम शन्नो देवीरभीष्टयापो भवन्तु वेतये संयोरभिस्रावन्तु नः स्वस्ति। उत्तरद्वारे अधर्वणवेद श्रवणानन्तरं सर्वद्वारे उपनिषत् प्रिये उपनिषद्वाक्यमवधारया। ओम विज्ञानं ब्रह्मेति व्यजानातु विज्ञानाध्येव खल्विमानि भूतानि जायन्ते विज्ञानेन जातानि जीवन्ति विज्ञानं प्रयन्त्यभिसंविशन्तीति तद्विज्ञाय पुनरेव वरुणं पितरमुपससार अधीः भगवो ब्रह्मेति तगुम्भोवाच तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति सतपो तप्यता सतपस्तप्त्वा स्वस्ति। सर्वद्वारे उपनिषद्वाक्यश्रवणानन्तरं रामायण भागवतीतिहासमवधारया। ओम पूर्वन्नाम तपोवनाभिगमनं हत्वा मृगङ्गाञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालेर्निग्रहणं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चात् रावणकुम्भकर्णनिधनम् एतद्धि रामायणम्। आदौ देवकी देवी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदनगौरवादिहननं कुन्तीसुतान्पालनम् एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम् स्वस्ति। ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। स्वस्ति। रामायण भागवत श्रवणानन्तरं ललिता स्तोत्रमवधारया। श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी दक्षिणकुण्ड सम्भूता देवकार्यसमुद्यता आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्यसातना श्रीचक्रराज निलया श्रीमूर्तिगुणसुन्दरी। ओम शांतं पद्माधरस्थं शशिधरमकुटं पंचवक्त्रं त्रिनेत्रं सोमं भद्रं च खड्गं भवजमभयं दक्षवागे वहन्तं नागं वासं च खण्डां प्रलयहोतवहं साङ्कुशं वामभागे
नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिभं पार्वतीशं नमामि। ओम स्वस्ति रामायण भागवत सुनातनम स्तोत्र प्रिये स्तोत्रमवधारया। ओम ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय। जटाटवी जलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलं यलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम् ढमड्ढमड्ढमड्ढमन्निनादवड्ढमर्वयञ्चकार चण्डताण्डवन्तनोतु नः शिवः शिवम्। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीशिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रदीक्षणम् मम। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुरस्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। जटा भुजंग पिंगल स्फुरत्फणा मणिप्रभातदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे पदान्ध सिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेतुरे मनो विनोदमद्भुतं विभक्तु भूतभक्तरी। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। सहस्रलोचन प्रभृत्य शेषलेख शेखर प्रसून धूलि धोरणी विधूसराङ्घ्रिपीठ भूभुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। ललाट चत्वरज्वलद्धनञ्जय स्फुलिङ्ग भाति पीत पञ्चसायकम् नमन्निलिम्बनायकम् सुधामयूखलेखया विराजमान शेखरम् महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु नः। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। करालफालपट्टिका धगद्धगद्धगज्ज्वल धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैक शिल्पिनि त्रिलोचने रतिर्मम। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुरद्भूनिशीतनीतम प्रबन्धबद्धगन्धरः निलिम्ब निर्झरीधरस्तनोतु कृत्ति सिन्धुर कलानिधानबन्धुरस्त्रियम् जगद्धुरन्दरः। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। प्रफुल्ल नील पंकज प्रपञ्चकालिम प्रभावलम्बिकण्ठकन्दलीरुचि प्रबद्धकन्धरम् स्वरच्छिदम् पुरच्छिदम् भवच्छिदम् अकच्छिदम् गणच्छिदन्तकच्छिदम् तमन्तकच्छिदम् भजे। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। अथर्व सर्वमङ्गल कला कदम्ब मञ्जरी रस प्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतम् स्मरान्तकम् पुरान्तकम् भवान्तकम् अखान्तकम् गजान्तकान्धकान्तकम् तमन्तकान्तकम् भजे। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। जयत्पद भ्रविभ्रम भ्रवत्
सद्भुजङ्गमश्वसद्विनिर्गमक्रमस्फुरत्कराय फालाव्यवाढ्धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गलध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डव शिवः ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय बृहद्विचित्रैतल्पयोर्भुजङ्गमौक्तिरस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयोः सुषद्विपक्षपक्षयो तृणारविन्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समप्रवृत्तिकः कदा सदा शिवम् भजाम्यहम् ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय करानिलिम्प निर्झरी विकुञ्जकोटरेव संविमुक्त दुर्मतिः सदा शिरस्तमञ्जलिम् वहन् विलोललोललोचनो ललामफाललग्नक शिवेति मन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम् ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय इमम् हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमम् स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनम् हि लेहिनाम् सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसाने समये दशभक्तगीतम् यः शम्भपूजानमिदम् पठति प्रदोषे तस्य स्थिराम् रथगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीम् सदैव सुखीम् प्रददाति शम्भुः एतत्फलम् सर्वम् श्रीपरमेश्वरार्पणमस्तु। सर्वोपचार पूजा समर्पयामि यस्य स्मृत्यादनामो जलपूजा क्रियादशोन्यनं सम्पूर्णाम्यासत्यं देववर्तितं मन्त्रयेन क्रियायेन भक्तिं परमेश्वराय पूजितं मया देव परिपूर्णं ददोत्तयानया ध्यानावाराधनोदार पूजा भगवान् सर्वात्मकः एतत्फलं तदं देवमापार्थविज्ञेश्वरस्वामदेवतार्पणमस्तु। मन्त्रतन्त्रस्वरवर्णलोकप्रायश्चित्तार्थं यदा शक्तिः गायत्री महामन्त्रजपं करिष्ये। अनेन यथायुक्त गायत्री महामन्त्रभ्यः भगवान् परमेश्वरार्पणमस्तु। अपराधसहस्राणि क्रियन्ते आहरण्यसं मया दासोऽहम् इति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर।